स्कूटी पर सवार सिंगर मदन मुरारी इन्हीं के कपड़ा चूस्त दहर छौरी हो गईली तैयार इन्हीं के कपड़ा चूस्त दहर छौरी हो गईली तैयार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार एकर देखी के अनार केतना छौरा बेमार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार स्कूटी पर चढ़ली जवानी बाटे 16 के उमरिया लागे बाप महतारी के राधी पगरिया एकर चढ़ली जवानी बाटे 16 के उमरिया लागे बाप महतारी के राधी पगरिया बाटे परसान हसे गौवा जवार बाटे परसान हसे गौवा जवार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार सिंगर मदन मुरारी बिया गड़बड़ाइल जब से किनले मोबाइल सुन तानी का दोसहनी जी से रहे धराइल सोहनी जी से रहे धराइल बिया गड़बड़ाइल जब से किनले मोबाइल सुन तानी का दोसहनी जी से रहे धराइल कहता मदन मुरारी एकर ऐठल दिहे झार कहता मदन मुरारी एकर ऐठल दिहे झार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार एकर देखी के अनार केतना छौरा बेमार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार स्कूटी पर सवार 10 गो खोजेली भटार रिकॉर्डिंग बाय मुरारी फिल्म्स कांटी मुजफ्फरपुर।